और एक कजली कैसे? हम हो अपना उनका कहली के कैसे कहलू? के जी चला शिव चर्चा में जी। ई कैसे हो सकत? बड़ी दुखदार हारा हथिन, दुखदार धारा हथिन। सही में। तनी मनी गड़बड़ा जाही बोली में दीदी। शैलेंद्र जी से कहलू हा? हाँ काजल। कौना भाव में कहलू? कहनी कि होते सबेरे सैया दाया तू मांगी हो, होय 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 होय। होते सबेरे सैया दाया तू मांगी हो, अपना ही शिवा गुरु के मन में बसाई हा, होते सबेरे सैया दाया तू मांगी हा, अपना ही शिवा गुरु के मन में बसाई हा, अकट जाई दुखवा विपत्तिया बलम जी, अब पहना दी कंगनवा बलम जी, अब पहना दी कंगनवा बलम जी, होते सबेरे सैया दाया तू मांगी हा, होते सबेरे सैया दाया तू मांगी हा, अपना ही शिवा गुरु के मन में बसाई हा, अपना ही शिवा गुरु के दिल में बसाई हा, कट जाई दुखवा विपत्तिया बलम जी, अब पहना दी कंगनवा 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 बलम जी। झुके दीदी आय हाय अपन अपन दुल्हा ना कहा आवा थोड़ा झुके अपना अपना पति जी के कहा, अरे हाय जाओ चिंता दीदी झुके क्या बात है, ऐसे ऐसे और क्या और कहना है? क्या? देखो सरोज देवी, चलिए हमारे सरोज गुरु बहना ने इस भजन सुनकर खुशी होकर, और हाँ झूमना है, मीठा मीठा झूमते रहिए, झूमते रहिए। 21 रुपये के दान के बाबा के दरबार में, माँ के दरबार में, तो बाबा भोलेनाथ घर भंडार रखिएगा। और माँ की तरफ से खुशहाल रहे सभी परिवार, अजय जयकार है। कहना है और अपना बलम जी से क्या कहलू? मम्मी भी जाने पापा भी जाने, मम्मी भी जाने पापा भी जाने, मम्मी भी जाने पापा भी जाने, मिट जाई दुखवा विपत्तिया बलम जी, अब पहना दी कंगनवा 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 बलम जी। जय हो, क्या बात है, झुमके। क्या बात है, मीठा मीठा ताली दीदी। क्या बात है दीदी? और कहना है ए जी का? देखो बापो जाला मम्मियो जाला दीदी, लेकिन तोहरा के जाए ना दे। ना ए जी दाम ना। जाय दो जी। काहे? अजी बहुत शिव गुरु बड़ी दयालु हथिन। सही में। हाँ बहुत दया कर हथिन। कौना भाव में कह के सब पर बतावा। दया कर हथिन। तनी तो कह के कहना है, बतावा। चाची भी जाले चाचा भी जाले, चाची भी जाले चाचा भी जाले, चाची भी जाले चाचा भी जाले, मिट जाई दुखवा विपत्तिया बलम जी, अब पहना दी कंगनवा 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 बलम जी। क्या बात है, अपना अपना बलम जी के नानी नानी बजाओ और सुनाइए। ए दीदी जी साले बड़े हजी तोरा भगवान से सुन जी। क्या बात है? ताली बजाइए। क्या बात है, जय हो, क्या बात है। और कहना है क्या? और का? ए भौजी बोला। हमरा ना जाय देथिन जी। तो हम का करी? ए जी हमहू जाइम देवघर। सही में। हाँ। कैसे? देखो जो भोलेनाथ हैं बहुत कष्ट हरा थी। सही में। तो भैया जाए तो दिन तोरा लेके। कैसे जेबू, पैदल जेबू की गाड़ी से? हम तो दम फूलते जाहिला जी, दम अपना ही पाँव गाड़ी से। हमरा दूगो भगवान गोर देले तीने गाड़ी पर चढ़ेला जी। अच्छा। हम जल उठावे सुल्तानगंज से के चोटी देवघर के रवाना हो जबुआ। तनी कह के, तनी कह के दीदी बतावा। ताली बजा के। ऐसे ना दीदी ना, ऐसे दुख ना हरी, थोड़ा सा माना दीदी उठ के थोड़ा सा मीठा मीठा आवाज में। कैसे बाबा धाम चलना है? चलो चलो अब बाबा तनी तनी लाल साड़ी। ए दीदी तू तो बड़ी खुश है लेकिन उठित ना आता हमरा बाबा हमर खुश ना आत ना ने ऐसे हो गया। अब जरा मीठा मीठा झूम के ना थोड़ा सा तनी मनी थोड़ा कना। भैया भी जाले भाभी भी जाले, भैया भी जाले भाभी भी जाले, भैया भी जाले भाभी भी जाले, भैया भी जाले भाभी जी। तो अपना बलमू जी के कही थी कट जाई हमरो डगरिया बलम जी, अब पहना दी कंगन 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 बलम जी। ए हो, झुमके कमर हिला के, कमर हिला के। ए माया दी झुमके। क्या बात है? कमर हिला के, ना, पूरा घूर के। ए हो, आहा। क्या बात है, क्या बात है। और क्या है जो हमारे भैया जी मीठा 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 आय हाय। हमरो हरिंदर भैया, हमरो हरिंदर भैया गलती सुधारवा, हमरो नीलम दीदी भैया दिखैला, हमरो हरिंदर भैया गलती गुयानावा, हमरो नीलम दीदी भैया बतैला। हाँ भैया पहला में क्या करना है? हमारे जो साहेब भैया 3 सूत्र बतला के आज एक ज्ञान प्रचार करके थोड़ा देरी में छोड़ दे तरवार। कहना है पहला में क्या करना है? ताली बजावा गुरु, ताली बजा के बाबा के नाम पर ताली बजावा। दूसरा में क्या करना है? चर्चा। सही बात है। तब पहला में दया मंगिया, पहला में दया मंगिया, दूसरा में चर्चा, पहला में दया मंगिया, दूसरा में चर्चा, पहला में दया मंगिया, दूसरा में चर्चा, तीसरा में नम पर नमा बलम जी, अब पहना दी कंगन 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 बलम जी, कंगन बलम जी। तो हर हर महादेव की प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। दुख हरनी माता की जय। हमारे ज्ञान देने वाले साहेब भैया की।